अभी सुबह के समय हो चुके हे, सुबह से शुरुआत करत हन खाना बनाए से। अम्मा ह उबाल के रख दिए रहिस हे चुरचुटिया ला, सुबह जल्दी उठ गे रहिस ना, सुबह जल्दी उठ ही जथे, तो ओह साथ ही साथ चुरचुटिया ला भी उबाले ल चढ़ा दिए रहिस हे। तब मैं सब्जी बनाए ल भिड़े हूँ, चिंटू ला रवि खिलात हे। हाँ, खाना बना रही हूँ। हाँ, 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 आपका बलून फूट गया, जाओ खेलो उधर, हम खाना बना रहे हैं, जाओ खेलो। मम्मी, मम्मी, का कर रही हो? बेटा, बेटा, मैं खाना बना रहा हूँ। हाँ, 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 गिर जाएगा, चल जा ना खेल ना उधर। मम्मी, मम्मी, का कर रही हो? बेटा, बेटा, हम सब्जी बना रहे हैं, आप खाओगे ना? मम्मी, मम्मी, का कर रही हो? ओहो, सब्जी बना रहा हूँ। हाँ, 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 खेलो। दाल भात ल एती चढ़ा दिए हूँ, सब्जी सूखा बनाए हूँ तो दाल चाहिए। तो अब मैं है ना, 9 बज गए तो कपड़ा सुखो देता हूँ। तो सबसे पहली मैं ले जाता हूँ कुर्सी, कुर्सी में सब कपड़ा रख लूँ, ओकर बाद फिर निकालहूँ बाहर में, तो फिर एक एक करके सुखा लेके जात हूँ कपड़ा लाए बर। देख सकते हो सब कपड़ा मन कुढ़ा है, और ये सब वो ठंडा वाले कपड़ा है, है ना, चद्दर, कंबल, कथरी सब, ताकि ठंडा में ओला यूज़ कर सकी। ते सोफा ल खाली कर दिए। अब लेके जाहूँ कुर्सी ला बाहर में। किसको दे दो बेटा? गणेशू को दे दो किथे का? काला देवा ना? हाँ। किसको दूँ? किसको दूँ? नड्डा धर के आ गए। जेने ल मत खा कहिबे, तेने ल खाही। गधा कहीं का। मम्मा को दे दो ना। गणेशू नड्डा खाही। नहीं बुलकत हे। कैसे खाबे गणेशू? ऐसे खाही गणेशू। हाँ। ये नड्डा खवैया गणेशू। बेटा, खवई देख ना। ये। चिंटू, चिंटू, क्या खा रहे हो? हाँ, हाँ, क्या खा रही हो मम्मी? के मोरे। हाँ बेटा, हम खाना बना रहे, बाल छोड़ो, हाँ, जाओ खेलो। त अभी मैं ह फिर से कपड़ा निकाल लिए हूँ, जैसे कि आप मन पिछला वीडियो में देखे रहे हो, है ना, कि मैं कपड़ा ला निकाले रहे हूँ शाम के, वही 5 या 6 कुछ बजत रहिसे टाइम, अभी मोला याद नहीं आथे, लेकिन कपड़ा ला निकाले में टाइम कर दिए रहे हूँ, तो कपड़ा मन ह सिता गे रहिसे। त मैं कहिथौं सुबह टाइम धूप निकलही, तो अउ धूप दिखा दूँ कहिके सब कपड़ा मन ला रख दिए रहे हूँ बिना घरियाए। तो अब वही कपड़ा मन ला मैं ह फिर से सुखोवत हूँ। अउ गोलू हर अपन नई धोआ रहे तेनो कपड़ा मन ला धोआए कपड़ा के तीर म रख दे रहिथे, त मोला कई बार समझ म नई आवे, तो ओही ला मिला डरथों मैं ह, त अम्मा ह मोला चिल्लाथे, "तैं नई जानस धोआए नई हे कपड़ा ह, तेला काबर कपड़ा म मिला दे हस?" कहिके। तो ओही तीर म रहिथे, त मैं का जानहूँ। त अभी अब मैं सब कपड़ा मन ला घरिया देथौं, अउ गोलू कपड़ा नई धोआ रहिस, तेला मैं अलग रख दिए हूँ। तो साथ ही साथ अभी मैं खाना भी बनात हूँ, तो साथ में खाना भी बनाहूँ। अउ अभी दोपहर के समय हो चुके हे। तो दोपहर में खाना वाना खाए के बाद में बाहर में बैठे रहेन सब कोई। तो बाबू ह स्कूल से आइसे, तो एदे तिली के लड्डू ले आए हे। तो यह मकर संक्रांति के एक दिन पहली के वीडियो ये वाले ह। तो एक दिन पहली ही शाम को तिली के लड्डू ले आए रहिसे। मकर संक्रांति के दिन सब तिली के लड्डू खाथे, ओखर वजह से। अउ साथ ही साथ सेमी साग भी खाए जाथे। तो अभी लड्डू ले आए हे सब कोई, अभी भी खा लेबो, सुबह भी खा लेबो। तो अभी रात के समय हो चुके हे, तो रात को मैं ह का बनात रहे हूँ, खाना तो बनाते रहे हूँ, साथ ही साथ अउ रोटी वगैरह कुछ बनात रहे हूँ। तो गैस खत्म हो चुके रहिसे, तो गैस बदलत हे बाबू ह। तो क्या करोगे? डब्बा को छोड़ूंगी। क्या? डब्बा को छोड़ूंगी। ए, डब्बा को छोड़ूंगी नहीं, डब्बा को छोड़ दूंगा और ये सबको गिरा दूंगा और मैं उठाऊंगा इसको। कपूर ला गिरा दिस। तो अभी सुबह के समय हो चुके हे अउ दरवाजा ला एक कनिक खोले हन ना, तो चिंटू ह देखो कपूर ला बाहर से, मतलब परछी से ला के अउ ये मेर ढक्कन ला खोल के गिरा दिस। तो अइसने करथे, ढक्कन मन ला, कई ठो ढक्कन मन ला जेन नइ निकलही कहिबे, तेनो ला ओह पूरा खोल डरथे। अउ कल के हमन चना खाए हन, तेनो हर एदे गिरे हे एती बर, अउ बिस्कुट ला भी गिरा दिए हे ई कती। तो अभी बहराए नइ हे, थोड़ा टाइम म बहारहूँ उठे के बाद, मतलब सो के तो उठ चुके हन, लेकिन कमरा से भी बाहर नइ निकलन। बाबू मन ह कोरबा जाए के तैयारी करत हे, तो चिंटू हर देखही ना, तो ओखर संग म जाहूँ कहिके रोही, ओखर वजह से ओला घर म धांध के रखहूँ। नहीं जा रहे, कौन बोला जा रहे हैं? मामा ब्रश कर रहे हैं, मामा ब्रश कर ले, है ना? हाँ, मामी घूमू गए हैं ना, मामा भी घूमू जा रहे हैं। मम्मा घूमू जा रहे हैं। मामा भी। मामा भी जा रहे हैं। हाँ। मामी भी गया है ना? नहीं, मामा भी। मामा लाएंगे मामी को? हाँ। हाँ, हाँ। मामी के साथ खेलेगा चिट्टू? चिट्टू को खाना देती है ना मामी? चिंटू, चिंटू, क्या कर रहे हो? हाथ में चलो, मम्मा। हाथ में धरा हो अम्मा, मतलब? क्या मतलब? चना। चना। मटर, मटर बेटा, मटर। मटर आलू सब्जी बना रहा हूँ। का साग रांधबो भैया आज? बता दे। ए दे, सेमी, मकर संक्रांति स्पेशल। सेमी के साग बनही मटर अउ आलू डाल के। अउ तेन म प्याज अउ मेथी के फोरन दे के, है ना चिंटू? हमको भी दे दो मटर, हम भी सब्जी बनाएंगे। ले जाओ, कह दे। बंदर मामा, ओए बंदर मामा, एक बंदर ने खोली दुकान, बढ़ी बंदर की जिससे शान। है ना बंदर मामा? ए बंदर मामा। तो सेमी सब्जी बनाबो, चलो। तो फिर ये आलू ल काट लेथों। अभी कै बजे हे अम्मा? कै बज गे? 9 बज गे। हाँ। अउ अभी हमन ह बाहिर निकलत हन, है ना चिंटू? मैं चिंटू अभी बाहिर निकले हन, अम्मा ह मतलब सब्जी सुधार ले रिसे, अउ मटर ला छील ले रिसे, ओकर बाद फिर हमन ला बुलाइस हे बाहर म। मौसम ह अभी एकदम ठंडा ठंडा हवा चलत हे, एसी के हवा जैसे। अउ बाबू गोलू मन ह गइस हे कोरबा, ओकर सेती तो कुछ काम नहीं रहिस हे सुबह जल्दी जल्दी करे के, तो आराम से करबो। आज हमन बनाए रहे हन सेमी के साग मकर संक्रांति म। तो कोन कोन खाए हा सेमी के साग मकर संक्रांति के दिन, कमेंट करके बताहा। तो अभी सीधा शाम को हमन मिलत हन, जब नानू मन हा आगे, त बाबू मन गे रहिस हे लाए बर नानू ला। तो उनकर चैनल में तो आप मन देख चुके हो हा वो वाले वीडियो ला। मैं हा अभी 2-3 दिन के वीडियो ला एक साथ डालत हव। तो हमर पड़ोसिन दाई ह बैठे रहिस हे बाबू मन के आत ले, बाबू चेता दे रहिस हे घर म रहिहा, लइका मन अकेला हो जही त, अइसे कहिके। तो बिचारी ह उनकर आत ले घर म रहिस हे हमर साथ म। तो अभी मिठाई लेके आए रहिस ना बाबू मन, तो उही मैं देखत रहेंव खाहूँ कहिके। अम्मा कहिथे खाली पेट मत खा, खाना खा लेबे त खाबे कहिके। अभी शाम के 5:45, 5:45, हाँ, 5:45, 5:45 हो गए अभी शाम के। अउ मैं ह एती बर आटा गूंदत हव अउ नानू हर सब्जी बनाए के तैयारी करत हे। का सब्जी बनही नानू? झुनगा, अदौरी बड़ी, आलू। तो ओती बर झुनगा ल उबाले ल चढ़ा दिए हे। एती बर आलू ल छिलत हे। हा नया आलू हे, तेन नइ उबालिस हे। अउ बाकी सब सामग्री मन ह कट फिट के तैयार हो गए हे। तो ये आटा ल मैं तोप के रख देथव। अउ आज ना मोला रील्स बनाए के मन लगिस हे, बना दिए हव, तो आप मन ला थोड़ा से गलतफहमी हो चुके हे। तो आप मन ला लगत हे कि मैं पेट से हव, तो सही में हव का? नहीं हव। तो गलतफहमी बर माफी चाहत हव, ऐसे कोई बात नहीं है। रही तेन दिन तो आप मन ला जरूर बताहूँ। अब यूट्यूब म हन तब आप मन ला का होथे हमर साथ हे तो पता चलते रही। रील्स म हमन कुछ भी बना सकत हन, ऐसे भी बात है, ओकर वजह से मैं बना दिए हव। तो गलतफहमी बर फिर से एक बार माफी चाहत हन जी। ठीक, तो फिर बाद म मिलबो, बाद म मिलबो काबर? बाद म नहीं मिलन, अभी चे गोठिया लेथन। ए पर थोड़ा सा लाइट ज़्यादा है, तही पर आगे। हाँ, तो अभी दूसरा बच्चा बर अभी नहीं सोचत हन, टाइम म सोचबो, है ना। अभी चिंटुए हर अभी वो थोड़ा से बड़े हो जही, सब कुछ ल बता लिही, अउ अपन छोटे भाई बहिनी ल देखबे बेटा, मैं ह थोकन बूता करके ओ मेर ले आत हव के अंगना ले गली कोनो मेर ले भी आत हव, तो देखबे, ऐसे कहिहूँ ना, तो देखे के लइक हो जही। तब सोचबो। अब ओकर पहली भी हो जाही तो कोई बात नहीं है, लेकिन अभी हमन फिलहाल नहीं सोचत हन। तो बेटा, तो बाद में मिलबो अब। निकलते जाओ ना, पावत तेन मन बेटी बेटा हुआ। चला। तो अम्मा अभी छेरछेरा बांटत हे और इतना समय मैं वीडियो बनाए के साथ साथ मैं ब्रश भी करत हूँ। हमन ला कहीं जाना है, माता रानी के बुलावा आ चुके हैं हमर बर, तो माता रानी के दर्शन करे जाबो। तो आप मन ला भी लेके जाबो अपन साथ में। देखा कतका सुघर लइका, नान नान लइका मन घलक बिहान ले उठ के छेरछेरा मांगत हे। तो हमन कोन गांव आए हन, ओला आप मन ला आगे वीडियो में बने रही हो तो पता चल जही हमन कोन गांव आए हन तेन ह। तो ए रहिस माता रानी के दरबार। बहुत सुने हन इहाँ के बारे में, तो थोड़ा से हमन भी आए हन, कुछ मनोकामना है हमर ओखर वजह से। जय जोहार संगवारी हो, कैसे हो आप मन? बने बने हवा ना? आशा करत हूँ कि आप मन बहुत बढ़िया होहा, अउ हमू मन बहुत बढ़िया हन। तो अभी हमन ह आए हन, कहाँ आए हन अम्मा, बता देते हैं। मेला देखे आए हन बेटी बेटा हो, आवा तुहू मन, जूनी मेला आए हन, गनियारी। गनियारी जूनी मेला। तो मेला इसके नाम से नहीं आए हन, हमन ला कुछ काम है, कुछ मन्नत है, तेला माता रानी के दरबार में आ रहे हन, तो पूरा करवाए बर हमन ला इहाँ भेजे है, नानुल कुंड में नहाए ल कहे हे, तो ओखर वजह से हमन मेला आए हन। मेला के इरादा से नहीं आए हन, तो मेला आए ला हमन ला पड़िस हे। तो चला फिर आप मन ला भी दिखाबो हमन मेला। गाड़ी पार्किंग करे गे हे, देख सकथो रास्ता एकदम सकरा टाइप के हे, तो रास्ता में ही गाड़ी ला पार्क करही। और एदे पानी की वजह से पूरा चिखला चिखला हो गे हे, तो गाड़ी उतना दूर नहीं जाए, 1 किलोमीटर कम से कम हमन ला 1-1.5 किलोमीटर रेंगे ल पड़ही। देख सकथो बहुत दूर में हे, एती बर हे मेला ह, तो बहुत दूर तक हमन ला यही रास्ता में चल के जाए ल पड़ही। और अभी समय हो हे 11 बज के 13 मिनट, अभी 11 बजे हे। पूरा धंसे चक्का मन। एकरे वजह से नहीं जाथे गाड़ी। ये हर चिखला धनहा हे ती। ये दे, अभी बहुत दूर जाना है, देखा भीड़ ला। अभी बिहनिया टाइम है तो ओतका ज़्यादा भीड़ नहीं है, लेकिन अब लगत जाही भीड़ धीरे धीरे। अब मेला में जाके कतका भीड़ रही तेन ल दिखाबो आप मन ला। तो हमन मेला में एंट्री कर चुके हन, देख सकथव तालाब हे अउ बीच में बने हे शिवलिंग, बहुत सुंदर दिखत हे। ये दे, ये शिवलिंग हे। मंदिर भी हे। ज़्यादा मेला नहीं लगे हे, 11 दिन के मेला लगथे इहाँ, लेकिन अभी लॉकडाउन के वजह से, कोरोना के वजह से 2 दिन के ही बस रही। अब इहाँ कुंड हे, ओखर वजह से। अम्मा मन कती हे, ओदे पिछवा हे, अउ मैं कती हूँ, दिखत हे? एती हमें ह, ओदे गोलू मन हे, ओती चिंटू ल बोहे, बेचारा पूरा बोहे बोहे लाइस हे इहाँ। तो ए मेर तो दूर दूर तक अब कुछ नहीं है, थोड़ा देर के बाद फिर मिलबो। मेरी छोटी सी बच्ची, मेरी छोटी सी बच्ची now now कर लेगी? हाँ, now now कर लेगी ले, छोटू बच्चू। तो पहली पानी वानी छींच लेथन, हाथ गोड़ धो के आ जाथन, ओकर बाद फिर ए तालाब के एक राउंड लगा के फिर निकलबो इहाँ ले, ठीक? चलो पानी छींच लेन। ले अम्मा, पानी लाग देबे, बिछल उछल जाहूँ। धीरे धीरे जान त तहर, नहीं त ता चिंटू घर में लात हूँ। अरे अम्मा जात हे पानी लाए ला। मस्त है पानी, एक नंबर। तालाब भी एक नंबर, जगह बढ़िया है। ओ दे अम्मा पहुँच गई। चलो बुलावा आया है, माता ने बुलाया है। चलो बुलावा आया है। लेवा संगवारी हो, तुहरो ऊपर छिड़क देत हंव। नाके में पड़ गे। हो गया बेटी, मस्त है पानी। हाँ, अच्छा लगत है। यहीं पे रहना बेटा, मत जाना उधर, गुम जाओगे मेले में। हाँ, तो बाबूजी पास। ठीक कर। बलून बलून क्या कर रही हो? ट्रैक्टर ट्रैक्टर क्या कर रही हो? मामी मामी क्या कर रही हो? बाबू बाबू कहाँ हो तुम? ऐसे कहते हैं। तो मैं कहत हंव ला, कुछ भी करे, तोला का मतलब है, बलून कुछ भी करे, तो शर्मा गए। ये दे। हाँ, कहाँ बेटा? हाँ, मास्क लगा लिए हैं। ये दे खई खजेना। अउ ओती बर सब पूजा पाठ वाले मन। अरे, पुई, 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 पुई। आइसक्रीम, आइसक्रीम खा लो, ठंडी आइसक्रीम। ओ दे, शिवलिंग। तो इहाँ लइका मन के मुंडन भी होथे, झालर उतारथे। ओ दे, झालर उतारत हे लइका के। झालर उतारत हे लइका मन के। ये दे आऊ। एती चूड़ी हे, मेहंदी छपवइया, अरे बुड्ढी बाल, एती मेहंदी छापथे, अरे छपाओ का संगवारी हो। पहिली गांव गांव म आवय मेहंदी छपवइया, अब जादा नइ आय हमर गांव म। चावल के दाना म नाम लिखवाना हे त चावल के दाना म नाम लिखिए मेरा। मेला के असली खई, ए दे। मीठा सलौनी। अउ का हे? पेठा हे। अउ का हे? बिन खजूर। नहीं, तुमन जावा। जाना ओखर संग। अरे भीड़ में, तो भीड़ में नहीं जा रे। ले भाई, जाओ। जावा ना तुमन। तो अम्मा मन जात हे मंदिर, ओमन नरियर चढ़ा के आही। तब तक मैं, हाँ, आप मन ला कुछ कुछ दिखा देत हूँ। इयरिंग। ओतेक अच्छा अच्छा नहीं है। ये दिखाई, जलेबी बन रहा है इधर। एती है खई ओखरा। कहाँ गई मन? मैं गंवा गे हूँ मेला में। मैं गंवा गे हूँ का? ओते खड़े हैं छाँव म। ए दे हे, छाँव म खड़े हन। गर्मी लगत हे, घाम चरचराए लगे। कुछ नहीं, मेला म मंदिर के नाम से मुंडन उंडन होथे ना, ओखर वजह से लगे हे मेला ह। बाकी पहिली जैसे नहीं हे कहाथे। झोला ल मैं रख लिए हंव। बाबू ह लेट रहे मटर, अउ गोलू ले ये हे, अदे चिंटू बर खई, अउ नीचे में उखरा। मिठाई उठाई, मेला के मिठाई होथे को, बाबू चल दिए काले बर। चिंटू के सेवा सत्कार लगे हे। चाउमीन। ए, दे खिलौना लइका मन बर। ए, करत हे। नहीं लगे। पॉपकॉर्न। छुक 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 रेलगाड़ी। अउ का हे जी? कुछ नहीं है जी, कुछ नहीं है जी। ये तो कपड़ा लत्ता टंगा है जी। इधर प्लाजो पैंट, पर्स, कपड़े लत्ते। पूरा लूट मार हे गा, कतका महंगा महंगा बतात हे खिलौना मन ला देख के बड़े बड़े। चलो जी, अब एतके घूमबो मेला, है ना, अब नहीं है, अब आखिरी आगे ती बर झूलना मुलना हावय दोती। समोसा निकलत हे। फोटो मिलत हे। ओती बर हे झूलना उलना लइका मन के, ओ ढेलवा उलवा तो हो गया, अब नहीं है ज़्यादा कुछ, तो लेना भी नहीं है वैसे भी, कुछ लेना तो नहीं, बाबू चिल्लाथे। इसना का ले हा, सब चीज़ तो हावे कहिके, लेकिन फिर भी से कुछ कुछ ले लिए हन, तो अब निकलत हन हमन मेला से। तो आज के वीडियो बस यहीं तक। अगर अच्छा लगिस होही तो लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर कर देहा। अब हमला देहा विदा आप मन। जय जोहार, जय छत्तीसगढ़।